संगवारी हो, त संगवारी हो, आज हरे मकर संक्रांति, त आप सब्बो संगवारी मन ला मकर संक्रांति के बहुत बहुत शुभकामनाएं। त संगवारी हो, देख सकत हो हमर तरफ के माहौल ला। पहली हमर खड़ूस ला देखो, त मुंडी में का लटके हे, फैशन मारत हे। अब देखो संगवारी हो, पतंग उड़ाही हे अपन। अभी दो तीन ठक कट गे एकर पतंग, दो तीन ठक काट भी डलिस हे, और एक ठन ए दे बड़े जन पतंग हे, पकड़िस भी हावे। और देखो एकर पतंग ला भी इतना पूरा खतम करिस संगवारी हो। और अभी ना मैं आप मन ला हमर तरफ के माहौल, पतंग अच्छा रे। हमर तरफ के माहौल ला दिखात में आप मन देख सकत हो, ये दे कितना पतंग उड़ा संगवारी हो हमर तरफ, एकदम गजब लगा संगवारी हो। छत में आके देखबे त अच्छा दिखत नहीं है, लेकिन कैसे दिखाऊं, बहुत पतंग उड़ा संगवारी हो, लेकिन समझ नहीं आत हे मोबाइल में। और पब्लिक इतना संगवारी हो, हर छत में पब्लिक है, हर छत में पब्लिक ऐसने। ये दे, ये दे, अब हमीच मन हा, ये दे तीन जन एती बर, हर तरफ पब्लिक है, हर तरफ पब्लिक। देखो आप मन हा, ये देखो एती ओती, एती बर तो बहुत ज़्यादा पब्लिक है संगवारी हो। देखो कितना कंजट करत हे। पतंग कटथे तहन ओ काट, ओ काट कहिके कंजट कर देथे। त संगवारी हो, एती बहुत सबसे ज़्यादा उड़ा संगवारी हो, एती बर देख सकते हो आप मन। अरे मोर खड़ूस के पतंग। हाँ, त संगवारी हो, आप मन पतंग उड़ाए कि नहीं, तो कमेंट करके जरूर बताओ। त बाय बाय।